भोजपुरी उत्थान मंच के भू म्यूजिक में रउआ लोगन के स्वागत बा। आज हमनी के बीच भोजपुरी जगत के उभरल कवि राणा रंजीत बासु जी मौजूद बानी। आई जा कवि जी से कुछ हम लोग कविता सुनल जाई। हम स्वागत करत बानी राणा रंजीत बासु जी की। जोरदार ताली होना चाहिए। धन्यवाद। हमरा के आप लोग बोलौली और स्वागत बटे। आप लोग के भी प्रणाम बटे, श्रोता और दर्शक लोग। हम आप लोगन के बीच में भोजपुरी के कुछ कविता सुनाई। आज समाज में खाली दूसरा लोग के मनोरंजन का साधन सिर्फ बनावल जाता कविता के, लेकिन संदेश कविता का हट जाता है। तो हम सब कवि लोग से चाहब कि कविता समाज का आईना है और वो कविता में समाज खातिर संदेश होके के चाहिए। हम आप लोगन के एक एक के अपन भोजपुरी के कविता सुनावतन। हमार एगो बहुत लंबी कविता बाटे कि खत्म हो जाता अब गौवा देहती।